शीला, शीला की जवानी, इंदो फोयो पैक्सी, तू करे हाथ नुहानी। ये बिजली रो कोठियालो, कोठियो ज्यादा तो गार कर गो ईंके मांयने। और दराड़ी जा रही की जीजी रो तीर बैठी थे जो भाई, ये बैठा डाडा काम ही बंद ही करना पड़ रहा था। या। ओ! पार्वती, ओ पुष्पांजलि, दे थार बेचारो ले, ले भाई, खा ले राम प्यारी है। ये गोला का टेक रही है, खा ले। किच्चे कुण को फोन आगो? बलटे मास्टर को। हाँ जी मास्टर जी, तो घर आनी पड़ेली। तो थे आ जाओ ना, नहीं। चोखो भाई, घर आए आ रहा था भाई, बलटिया जी कांई करां। ठीक, ठीक, आगा, आगा। अरे रूपा, ओ रूपा। हाँ फूफा। फूफा कांई करो? मारे दे दो, ले कलम पूतो। हे भगवान, गया जनम में कुण की छोरी लेर भाग्यो छो भाई की जीजी रो आगे थपड़ा खानी पड़ी जब। अरे रूपा, साला की सोट बणा दो, साला फूफा जी के देते के तू? बना, बना। अरे कदे कदे मैं भी मजाक कर लूं तो साला। मैंने तो मजाक मत किया कर, मुझे मजाक पसंद नहीं है। अरे मजाक कांई, दुड़बई जाणो छे आपां ने। बलटिया मास्टर को फोन आयो छे बाहर कल बाहर। कांई कह रहे थे? अपने घर पे ही आ जाओ, कुछ हाउस पर ही। चल तो फिर। तो चाल तो। चल। ओ कांई को लखण करे जी? अरे फूफा, मारे पैंट दतरियो तो अंदर दतरियो। तो मैं बेल्ट लगा लियो, बेल्ट। फेविकॉल लिया, रोला चपका ले, जो परमानेंट ही काम है, चलो। अच्छा, मारी थाल फाड़ धाव पे रे, अब ताल ताल नाटक मत कर। भैया, चौकीदार और जाणो कोई लड्डो चुका है, अंदर ले चालू। ये बड़ा सारा होटल है, जो गोद्या हो ला तो, बाबा चौकड़ो रे से। रथा रे, बदे काची कांड लगे रे भाई, छड़ बाप। अब तो जोर तो साबत की पेड़े छड़ बाप भी कोला। अरे कटल मत पीजे रे जागीरदार, कटल मत पीजे। ए भगवान। आ भाई, बलटे मास्टर का आगा। ले, उतर जा यार अब तो। आप उतर लो। नमस्कार जी गुरुजी। अजी कोई आप लेट थोड़ी, अच्छा? नहीं, नहीं, नहीं। सही टाइम पर ही आ गए। सही टाइम पे आयो। नहीं, या तो, और जागीरदार सोबत देख। रोपांड पड़वा आया था, बस सोबत थोड़ी आया था, हैं? अले फूफा, अतरी ताती ताती ठंड आ रही थी। ताती ताती ठंड कसी आगी कि जैसे रो मास्टर ताती ताती ठंड कसी आगी? ठंड? हाँ, ताती ताती ठंड आ रही, बताओ एक। अरे गुलिया जी, ताती ताती ठंड नहीं, ठंडी ठंडी हवा आ रही है, उसके लिए बोल रहा है वो। अब तो ताती ताती तो ताड़वा आ रहा है। ताड़वा आ रहा है? मास्टर में ताड़वा आ रहा है। ताड़वा आ रहा है। ताड़वा मैं कह रहा था करूँ जी। बात तो बता। बात तो मत कर। अच्छी बता, घर पढ़वा है जा। तो कोण बैठा अंडे, बैठा अंडे? अरे यहीं पे बैठो, और कहाँ बैठोगे? मेरे ऊपर थोड़ी बैठोगे। थारे ऊपर कोण बैठे, अंडे बैठे सा तो। रूपा। हाँ फूफा। एक गुरु जी की बकन देख रही मशीन। मशीन खराब है ये फूफा। बाप रे, दे रे भाई की मस्ती। महल को पता नहीं फूफा, कहाँ पे देख। अच्छा, मास्टर जी था कि वो मशीन कोड़ गई। अरे गोलिया जी, मैं मशीन से नहीं, मैं खुद ही पढ़ाऊंगा। अच्छा, किधर तुम भी कौन समझ रहे? अच्छा, मशीन के वो आपका जोड़ा, जोड़ा। पुतनी। धर्म पत्नी। धर्म पत्नी। कहाँ गई? कोड़ गई वा? धर्म पत्नी, उससे क्या काम है आपको? वैसे वो तो बाजार गई है। बाजरा में गई छे। गुआ का दला के बाहर बाजरा में गई छे। अले फूफा, बादला में नमटे हत्ते ते उतरती होती। अच्छा, अच्छा, बस। अच्छा, नमट में गई नहीं बाजरा के बाहर। ते गुआ खंदाओ बाजरा का दल खोले बाहर। अरे गुलिया जी, बाजरा के खेत में नहीं, बाजार गई वो राशन का सामान लेने। अच्छा, अच्छा, अच्छा। राशन पानी को सामान लेवा गई छे। तो जागीरदार बन्नी खंदा थे तो भाई चल जा तो साथ में। अच्छा, ताल कन पीता था कि लातन पानी का तो। सौ रुपए का ना, 60 बात बढ़ जाता ना। अभी बुआ को फोन कर दूंगा मैं। नहीं, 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 अजी वो पढ़ाओ, मास्टर जी पढ़ाओ। हाँ, पढ़ाओ, पढ़ाओ। सो बतन खड़ा है। अजी वो पढ़ाओ ना मैंने। हाँ, तो मैंने पढ़ाने के लिए तो बुलाया आपको। ABCD से शुरुआत करता हूँ मैं। अजी करो, करो, कोई ABCD सो, कोई गुड़ की काकरी सो, करो जो करो। करो भाई रोपा। हाँ, ले मेरे फूफा। तो ABCD में सबसे पहले आता है A। A, A for धरे के बगल की चीजें रो, बाका बाप दादा को लिखिया पर A। पूरा दुबई जा रहा बड़ा कोई कान पोछड़ा उपड़ा लो, बोले जा, ये कर दो। A, ये कर जो बोले जा रे, A। अरे मैं वैसे वाले A नहीं बोला, गुलिया जी। मैं बोल रहा हूँ, ABCD में सबसे पहले A आता है, alphabet A, A for apple. अल्फाबाद। हाँ। एक बेल्ट मेरे को भी दो। गलती है क्या तो यार, मस्करी कर ली थी यार। समझ में कब आई बात? ए आओ जी, पहला ऑप्शन। अरे फूफे, मेरे को पता होता ना तो अभी मैं तेरे तात नहीं होता, मैं दुबई होता, दुबई। पर बबी कौन ना पूछ रहे तू? कौन ना? लुपे को पूछ ले, लुपे को। लुपे को पूछ रहे थे। बड़ा काला सरपंच बना बता। अरे, पार रा, पार रा, पास तो पकड़ ले, सोच रहा दो चार हाथ लगी जरब बैठेगा, काट तो कायदे के टपक टपक। अरे, इन्हें लो बता, इन्हें रुपया डारो कर ले, कर लो। तो मारा देले तो तू। कड़ा तेरे तो 5 रुपये पावर बेइज्जती मत करो, करो पोटर रे। तो दे पहले मैं। काय कोला आवो, ए आओ तो थाको बोलना शुरू करो। हाँ, तो दूसरा आता है B, B for ball. B for ball. अरे फूफा, इतको ऐसे पूछ कि बॉल कौन सी वाली, फुटबॉल खेलने वाली या मैच में खेलने वाली? हाँ, ये तो बोलेगा। हाँ, पूछ। अरे मास्टर जी, बा बॉल खेल वाली छे या फुटबॉल वाली छे, कसी छे? हाँ, बताओ। बताओ भाई, यार, कल पोजल तो रोवेलो। बॉल फुटबॉल की हो या फिर क्रिकेट की, B for ball ही होती है। अत्या, अत्या। काय अत्या, अत्या, मास्टर जी, ये तो बाल आओ छे। A for Anandi और B for बल्ली और C for चंदी और D for Dinesh और F for गंजी और सब आओ छे तो बाल। आदम तो तब। कोई दबाई जाला जाएगा, बताओ कोई बाल। भाई, पहले बातचीत किया करा। अच्छा, अच्छा, आपको ABCD तो आती है, तो फिर आप ये बताओ, आपको क्या समझाना है आपको? अजी मास्टर जी, समझो काई, जी मान लो बाहर रो पहुंचा, अठा सो बस का मायने जाओ दुबई, और फिर बोले उतरा, और फिर बोले गवर्नमेंट में घणा सारा आदमी रवे, और फिर बाहर रो पहुंचा, या खवा भाई परा डोला रे, परा डोला रे, तब फिर अंग्रेजी काय खवा? परेंडो क्या होता है? ये तो मेरे को समझ में नहीं आया। परेंडो, परेंडो। अरे बावड़े बात में समझ रहे के लिए। अरे फूफे, मैं समझाता हूँ मात्र तो। समझा, समझा रे बेटा। तर हम ऐसे बोल रहे हैं, हम दुबई जाएंगे, हम बस में से देखो उतरते हैं। उतर गया। अरे वहाँ पे ट्रैफिक के लोग ही लोग हैं। हाँ। हम उनको बोलेंगे, प्लीज हमको जगह दे दो, जगह दे दो। हाथ रे बड़ो रे, हाथ रे बड़ो रे। उसको हम इंग्लिश में क्या बोले, ऐसे बताओ। ये बता, ब्रिटिश बात में। अच्छा, जगह दे दो, जगह दे दो, उसको इंग्लिश में बोलते हैं go side, go side. Goa side, Goa side. है? तेरे बात। अत्ती दूर ठालो, तेल बड़ा बस को अत्ती दूर गया और फिर बोला तू गोवा जाओगे तो। और तो क्या, अपन तो दुबई साइड जाएंगे, दुबई साइड। बाहर तो। अरे गोवा साइड नहीं रे यार, उसको ऐसे बोलते हैं गो साइड, गो साइड। अच्छा, अच्छा। गो गो साइड। साइड। गो साइड। गो साइड। चल फूफा, अपन तो ये तो समझ में आ गए। अब इनको ऐसे पूछ कि वहां पे गोली दोली मैडम आएगी, अपन इनके हाथ मिलाएंगे, ऐसे हाथ। तो हाथ मिलाने तो इंग्लिश में क्या पूछे? पूछ। बताओ, गोली गोली मैडम सु हाथ मिलावला तो फिर इंग्लिश में काय खवा बाल? अच्छा, हाथ मिलाने को बोलते हैं हैंड शेक। अरे फूफा, मैं नहीं पीऊंगा हैंड शेक, मैं तो पपीता शेक ही पीऊंगा ओनली। अरे बब्बी नहीं पीऊंगा हैंड शेक। बाहर में तो वो मंगा दीजिए बोल रहा, कैसे? बनाना शेक और पाइनएप्पल शेक, हाँ? अरे, ये वो वाला शेक नहीं है, ये हाथ मिलाने वाला शेक है, हैंड शेक। अच्छा, अच्छा, वो हाथ मिला वाला शेक है। अच्छा। वही शेक, आवड़े चाल लो। कल सुबह दुबई के मीने भी रहे होते हैं शेक, वो कुछ देख रहे होते। वो काले शेक, वो काले शेक रोज है। ओए, बड़ा बकवास कर रहे। हाँ, सही है। Hand shake. हाँ, हैंड शेक। पण मास्टर जी, फिर हाथ मिलाया पाछे बुलट फिर ये गाड़ियां बुताए लगे और या, ये ऊगा पासे में बकरा और कौन भागा और भागा, तो पर इंग्लिश में काय कहा? ताए थे, वो बताओ, मन मुताई भी ज्यादा ही लागत है। बहुत ज्यादा लागत है बोल तो। अब ये मुताई क्या होती है? अलग गुलू थी, पेशाब, पेशाब। पेशाब। अच्छा, पेशाब, उसके लिए तो ऐसे बोलना पड़ेगा, where is toilet? Where is toilet? एक ही चीज रो, दुबई का बाहर जाओ, टॉयलेट करवा भी पेरिस में जाओ। अत्ता वाली तो माका रूपा को तो पट गिलो है और फाट जलर चाहिए। बोल तो क्या? मैं तो डायपर भी नहीं पहनता फूफे। ये तो डायपर भी कोई फिर, डायपर खाए। तड्डी हो तो डायपर। तड्डी। दम दो भी तन। अत्ता तो दादा, मैं तो दोगते फाट देला है। वो का सिस्टम से? कोई फोटा को बुल्ले बताओ, कोई इंतजाम है जब पेशाब करवा को? पात का पात में। हाँ, कोड़ा जाड़ो लपड़। अरे पेरिस टॉयलेट नहीं बोल रहा मैं, मैं बोल रहा हूँ where is toilet, where is toilet? अच्छा, अच्छा। Where is toilet? Where is toilet? Where is toilet? Toilet, हाँ। Where is toilet? आदो, आदो, आदो। Where is toilet? अब नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट। नेक्स्ट क्वेश्चन पूछना है। नेक्स्ट क्वेश्चन बताओ जी वाले। भाई जी गोरी गोरी बैठवा वाल दिख्या। तो ये फिर बा अगर बात पर तो फिर काय कहो बल? भाई बोल रखा है, बात थोड़ा ज्यादा ही करे, अंग्रेजी आदमी करो भाई। काम की बात है। ये पाकर बातेड़ो करा तो फिर काई खावां इंग्लिश में। बात है पर ना, अब ये क्या चीज है? अरे गुलूदी, बात भलना मतलब गले मिलना, गले मिलना। उतको इंग्लिश में क्या बोलेंगे बताओ? अच्छा, गला मिलबो। ये इंग्लिश में काई कहो जी? भैया बताओ। बताओ। मैं कहो या बातेड़ा लिखे से भाई बात बरबो। अच्छा, अच्छा, गले मिलना, गले मिलने को कहते हैं, Can I hug you? Hug you? अरे के जे जे तो, बड़ा पद्य साहब कहे छे, रूपा, पासो गला मलबा सूं पेली हगराड़ो पड़े छे, पाछे गला मला छे मुंडा। अत्यो? हाँ। वाह फूफा वाह। अरे, हगना नहीं रे यार, Can I hug you? गले मिलने को कहते हैं, Can I hug you? Can I hug you? अरे फूफा, मैं ऐसे बोल रहा हूँ, तुम तो तई, जब गले मिलने को हंगना बोलते हैं, फिर हंगने को इंग्लिश में क्या बोलते हैं? ते मात्र ते पूछ। हाँ, वो तो दिमाग को कंफ्यूजन आ गो। हाँ। फिर काय कर सकते बाने? हंगने को इंग्लिश में क्या बोलते हैं, बताओ? बताओ, बताओ, गुरुजी। हंगने को बोलते हैं पॉटी। पॉटी? पॉटी का चक्कर में आगो, जोटी। अरे जोटी आपने दूध दी कोनी दी? रुको जी गुरुजी। अरे हेलो गोडला। अरे बस जोटी दूध दी कोनी दी? पार्टी चूक गई। पार्टी चुका दियो। अरे यार, जो बताओ, इंग्लिश पढ़बा गयो तो रे यार। करा ली ऐसी तैसी साला गोडला चुका दिया। तो काय कह रहे थे गुरुजी? हंगने को बोलते हैं पोटी। पोटी। दोनों करेंगे टट्टी। टट्टी, पोटी काय करे छे? खत्म है। अच्छा, पोटी क्या हो? हाँ, पॉटी बोलते हैं। अच्छा मास्टर जी, पोटिया वोटिया तो कर लिया। पर ना अभी ना, मैं दुबई जा ना अभी। तो मैं जिया बुंडा डाड़ा के मायने, नाडा के मायने, उछल उछल डुबकियां लगा लगा नावा, तो बुंडा काय कहो बन में, इंग्लिश के मायने। ये धाना और नाडा क्या होता है? अरे फूफे, तू कहाँ से लेके आया इस मातल को? गुलोदी, मैं तो बोल रहा हूँ, हम दुबई जाएंगे, वहाँ पे बड़ा बड़ा समुंदर है, हम समुंदर के अंदर कूदेंगे, उसको इंग्लिश में क्या बोलेंगे बताओ? बताओ यार, डुबकियां लगा लगा रही है। क्या हो रहा है, काय कहो इंग्लिश में? अच्छा, समुद्र में नहाओगे, उसको क्या बोलते हैं? उसको बोलते हैं, Can I jump in beach? Can I be bump beach? अरे, बस समझ गो, समझ गो। बोले भाया, बीच में जा रहा, पर बम्प छोड़नो पड़ेलो। क्योंकि अब समंदर में घुस जाओला, तो बम्प छोड़ला जदी तो ऊंचा होला। अच्छा। समझ गया। अरे यार, इनको बताता क्या हूँ और ये समझते क्या है। चलो, ठीक है। हाँ, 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 ठीक है, ठीक है। अब ताले फूफे। अब बाहर ना लिया तो लिया दुबई में, सारो काम है वो। नमत भी लिया। मास्टर जी, मैं कह यार, जोटे का पार्टी चुक गई जो मैं को भाई, सब वाले वो छोरो का है, गतराड़ो तो सालो पार्टी चुका दियो, तो दूध बना रे जाला, देड़ा बना रे जाला, हैं? फिर कद फिर था कला जावला या ट्रेनिंग ले बतानी। अरे फूफा, हाँ। पार्टी तू की तो भेज भी पाओ तो की पहल तो, तोला जल्दी ताल दूध राप भाई, राप फुर्ती कर। ताल, ताल। हाँ तो दोस्तों, वीडियो चोखो लागो, चैनल ने सब्सक्राइब करियो, वीडियो ने लाइक करियो और नीचे कमेंट भी करियो। करियो, करियो, और भाई आओ, कमेंट तो करियो, और चैनल ने जो कोई नया भाई मां की वीडियो देख रहे थे, तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। पहले इतने क्या बोला था, इतने भी वही बोला था। ताले? 12, 12, 12। अरे, अरे। जाती जो वास्तव।